अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है आप हज़रात खैरियत से होंगे। अल्हम्दुलिल्लाह आज मैं आप हज़रात के लिए अल्लाह सुब्हानहू व तआला के नामों में से एक बहुत प्यारा सा नाम या क़हार, इसके 3 बड़े वज़ाइफ लेकर हाजिर हुआ हूँ। आप हज़रात ने इससे पहले हमारी बहुत सारी वीडियो देखी होंगी, बहुत सारे वज़ाइफ आपने किए होंगे। अल्हम्दुलिल्लाह उससे आपको ज़रूर फ़ायदा हुआ होगा, इसलिए कि जो शख्स इस बात पर यकीन रखकर कि अल्लाह की ज़ात से होता है, सब कुछ अल्लाह करते हैं, अल्लाह के बगैर कोई कुछ नहीं कर सकता, अल्लाह के नामों से अगर मदद तलब करेगा तो अल्लाह सुब्हानहू व तआला ज़रूर मदद करेगा। इसलिए कि हम अल्लाह की मदद को अल्लाह के नामों से तलब कर रहे हैं, तो हम अल्लाह की मदद को अल्लाह के प्यारे नामों के ज़रिए से तलब कर सकते हैं। तो आज मैं जो वजीफ़ा आपको बताऊँगा, ये वजीफ़े के 3 बड़े फ़ायदे हैं, यानी कि 3 वज़ाइफ है। हम बहुत ज़्यादा परेशान होते हैं इस बात को लेकर कि कारोबार के एतबार से कि हमारा कारोबार चलता नहीं है, और अगर हाँ चलता भी है तो मुसलसल नहीं चलता। कारोबार में बहुत ज़्यादा रुकावटें आती है, कारोबार में परेशानियां आती है, बाज़ मरतबा बहुत ज़्यादा कारोबार की वजह से कर्ज हो जाता है, या कर्ज होने की वजह से बाज़ मरतबा कारोबार को बिल्कुल बंद करना पड़ता है। तो आपको चाहिए कि आप अपने कारोबार में बरकत हो, अपने कारोबार को बहुत ज़्यादा आप बड़ा करो, अपने कारोबार के अंदर अल्लाह के जानिब से उसात हो, तो आप अपने आप को इस वजीफे के ऊपर नमाज के पाबंदी के साथ करें। इंशाअल्लाह अल्लाह के जानिब से बेइंतहा मदद आएगी कि आपका कारोबार चलता रहेगा, आपके कारोबार में कभी आपको कोई नुकसान ना आएगा। दूसरा मसला ये होता है कि हम अपने कारोबार के एतबार से तो अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक है, पैसा बहुत सारा आता है, लेकिन बीमारियों ने इस तरह हमें घेर रखा है कि बीमारियों को लेकर हम बहुत ज़्यादा परेशान हैं। पैसा कमाते हैं, जो पैसा हम कमाते हैं उस पैसे को हम बीमारियों में डाल देते हैं। तो ये वजीफ़ा जो मैं आप हज़रात को बताने वाला हूँ, ये कारोबार के एतबार से बहुत ज़बरदस्त और आजमुदा वजीफ़ा है। बीमारियों के एतबार से भी अल्हम्दुलिल्लाह बहुत ज़्यादा आजमाया हुआ वजीफ़ा है कि आपके घर में अगर कोई शख्स बीमार है, जो मुसलसल मेडिसिन का आदी हो चुका है, हमेशा दवाइयाँ खाता है, या हमेशा हॉस्पिटल जाना पड़ता है, या किसी वक्त बाज़ मरतबा ऐसा इमरजेंसी हो जाता है कि एडमिट करना पड़ता है, तो आपको चाहिए कि आप इस वजीफ़े के ऊपर अमल करें, मुसलसल अमल करते रहे, अल्लाह की मदद को हासिल करते रहे, इंशाअल्लाह आपको बहुत फ़ायदा होगा। तीसरी बात यह है कि हम अगर पैसे के एतबार से भी अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छे से कमा लेते हैं, हमारे घर का माहौल भी एकदम बहुत अच्छा है, न कोई बीमार रहता है, न कोई परेशान रहता है। तो दोस्तों एक बात ये होती है कि जब हम पैसा कमा रहे हैं, हमारे घर वाले सब खुश हैं, तो हमसे जलने वाले बहुत ज़्यादा हो जाते हैं, हमारे ऊपर हसद करने वाले बहुत ज़्यादा हो जाते हैं, हमारे ऊपर हमसे बुग़्ज़ रखने वाले बहुत हो जाते हैं। इसलिए कि हमारा अल्लाह के फजल से सब कुछ ठीक ठाक चल रहा है, तो हमसे हसद करने वाले बहुत ज़्यादा हो जाएंगे, तो हम नज़र बद का शिकार हो जाएंगे, या हसद की बिना पर, जलन की बिना पर कोई जादू टोना हम पर कर देगा। तो हमको चाहिए कि हम एक वजीफ़ा ज़रूर करें। इंशाअल्लाह इस एक वजीफ़े के करने से 3 बड़े फ़ायदे होंगे, जो नंबर 1 पर हमें रिस्क की परेशानी को ख़त्म कर देगा इस वजीफ़े के बरकत से, अल्लाह के नाम के बरकत से। नंबर 2 कि हमारे कारोबार, हमारे घर के अंदर कोई बीमार बाकी ना रहेगा। नंबर 3 हमसे जलने वाला, हमसे बुग़्ज़ कीना रखने वाला कोई ना रहेगा। इसलिए आज का जो वजीफ़ा है ये ख़वातीन भी कर सकती है, मर्द हजरात भी कर सकते हैं। अगर घर में बड़े बालिग बच्चे हैं, ये उनके ज़रिए से भी हम करवा सकते हैं। करना क्या है, अल्लाह सुब्हानहू व तआला के बहुत सारे प्यारे नामों में से एक प्यारा सा नाम है या वहाबो, या वहाबो। इस नाम का बहुत ज़बरदस्त माना है। अल्लाह सुब्हानहू व तआला की कुदरत कामिला, अल्लाह सुब्हानहू व तआला की शान, अल्लाह के तारीफ़ सबसे ज़्यादा बुलंद है। अल्लाह वहदहू है, अल्लाह ला शरीक है, अल्लाह के ज़ात में हम किसी को कभी शरीक न करें। अगरचे दुश्मन हमारी गर्दन पे तलवार रख दे, हमारा गला काट दे, हम अल्लाह की ज़ात के अलावा किसी को शरीक नहीं मानते, हम अल्लाह की ज़ात के अलावा किसी की इबादत नहीं करते। हमारी पेशानी सिर्फ एक अल्लाह के सामने झुकती है, हम सिर्फ एक अल्लाह की इबादत करते हैं, वही हमारा खालिक है, वही हमारा मालिक है, उसी ने हमको पैदा किया, वही हमें दोबारा मौत देगा और अपने सामने हमें खड़ा करेगा। तो हम अल्लाह की ज़ात के अलावा किसी के ना ही इबादत करते हैं, ना अल्लाह की ज़ात के अलावा ना ही हम किसी पर एतबार और भरोसा करते हैं। तो अल्लाह का जो प्यारा सा नाम है या क़हार, इसका माना है सबको काबू में रखने वाला अल्लाह, सबको काबू में रखने वाला अल्लाह।
وہ ذات جو سب پر غالب ہے، اس کے غلبے کے علاوہ کسی کا کوئی غلبہ نہیں، اس کی حکومت کے علاوہ کسی کی کوئی حکومت نہیں، اللہ کی طاقت کے علاوہ کسی کی کوئی طاقت نہیں، سب نیست نابود ہو جائیں گے، صرف میرا ایک اللہ باقی رہے گا جس کا غلبہ پوری کائنات پر ہے۔ تو دوستو، یہ اللہ کا نام یا قہارو آپ کو ان تین چیزوں کے اندر بہت زیادہ کام آئے گا، اس لیے آپ اس کا وظیفہ کریں۔ اس کا وظیفہ کرنے کی ایک ترتیب ہے جو کتابوں میں لکھی ہوئی ہے اور جو ہم نے آزمائی ہوئی ہے۔ آپ کو کرنا یہ ہے کہ آپ روزانہ صبح شام 114 مرتبہ ایک تسبیح پر یا قہارو وضو کی حالت میں قبلہ رو ہو کر بیٹھ جائے، اول اخیر 3 مرتبہ درود شریف پڑھ لے، اس کے درمیان آپ یا قہارو آپ طاق عدد پڑھ سکتے ہیں، جسے آپ نے 111 مرتبہ پڑھ لیا، 114 مرتبہ پڑھ لیا، 121 مرتبہ پڑھ لیا، 141 مرتبہ پڑھ لیا، اور یہ پڑھنے کے بعد، یہ اللہ کا نام پڑھنے کے بعد، اللہ کو یاد کرنے کے بعد، اس نام کے ذریعے سے اللہ کا ذکر کر لینے کے بعد آپ کو تھوڑی دیر کے لیے اللہ سے دعا کر لینی ہے۔ آپ جتنی دیر اللہ سے دعا کر سکتے ہو، اللہ سے مانگ کر اپنے مسائل کو حاصل کرنے والے جب ہم بن جائیں گے، انشاءاللہ ہمارا حل مسئلہ اللہ کے ذات سے حل ہونے والا بن جائے گا۔ اللہ ہی ہمارے مسائل کو حل کرتا ہے، اللہ ہی سے سب کچھ ہوتا ہے، کسی سے کچھ نہیں ہوتا۔ تو یہ وظیفہ تھا، آپ اس کو 41 دن روزانہ کریں، اور ہاں، جب آپ کا 41 دن کا یہ عمل ہو جائے تو آپ معمول بنا لیں اپنی زندگی کا کہ صبح شام 21 مرتبہ 41 مرتبہ یا قہارو پڑھ لیا کرے۔ اور جب آپ کو کاروبار میں کوئی تکلیف، کوئی بے چینی اور کوئی اڑچن آ رہی ہو، کوئی رکاوٹ آ رہی ہو، تو اسی وقت اپنے کاروبار میں رہتے ہوئے، چاہے آپ اپنی دکان پر ہو، فیکٹری پر ہو، کھیتی میں ہو، جس جگہ آپ ہو، جس جگہ آپ جاب کر رہے ہو وہاں پر ہو، وہاں اگر آپ کو کسی کے جانب سے کوئی تکلیف ہو رہی ہو تو آپ 21 مرتبہ یا قہارو پڑھ لیجئے اور اللہ سے دعا کر لیجئے، اللہ آپ کی مدد ضرور کرے گا۔ اس وظیفے کے اوپر عمل کرے، سنبھال کر رکھے، اپنے گھر والوں کو ضرور شیئر کرے، اپنے گھر میں یہ وظیفہ ضرور بتائے، تاکہ ہماری فیملی میں سے اگر ایک بندہ بھی کر لے تو انشاءاللہ امید ہے اللہ کی ذات سے کہ اللہ کی مدد ہمارے ساتھ شامل حال ہوگی۔ اس طریقے کے وظائف انشاءاللہ ہم آئندہ اللہ کے ناموں کے لاتے رہیں گے۔ آپ سے درخواست ہے کہ ہمارے اس یوٹیوب چینل کو سبسکرائب کریں، ہمارے ساتھ جڑے رہیں، اور اللہ سبحانہ وتعالیٰ سے دعا کرتے رہے ہمارے لیے بھی، پورے امت مسلمہ کے لیے بھی، اور خصوصاً ہمارے جو مسلمان بھائی فلسطینی ہیں ان لوگوں کے لیے اپنی نمازوں میں خصوصاً دعاؤں کا اہتمام کرے۔ ہمارا فرض ہے، اس لیے کہ وہ ہمارے بھائی ہے، وہ وہاں رہتے ہیں، ہم چاہے دنیا کے کسی بھی کونے میں رہتے ہو، لیکن ہمارا ایک فرض ہے، ہم دینی اسلامی مسلمان بھائی ہے، جہاں ان کو تکلیف ہو رہی ہے یقیناً ان کا درد ہم اپنے سینوں میں محسوس کرتے ہیں، اور ان کے لیے اللہ سے ان کی کامیابی کے لیے، ان کی فتح کے لیے، مسجد اقصی کی آزادی کے لیے، ان کو چین سکون عافیت ہو، اس کے لیے دعا کرتے ہیں کہ اللہ فلسطین کے مسلمان بھائیوں کی مدد فرمائے، اللہ سبحانہ وتعالی ان کو کامیابی عطا فرمائے اور مسجد اقصی کو آزاد فرمائے۔ جزاکم اللہ، السلام علیکم ورحمۃ اللہ۔